भैया, कुछ पूछ सकत हों का? जवाब भी दे सकत हूँ। अउ सुन ना, इहाँ ज्यादा देर बैठबे झन, अगर चाय नहीं पीना होही त। काबर कि ना, कॉलेज के लड़का मन इहाँ बैठ के अपन समय बर्बाद करथे। नहीं भैया, चाय पीना हवय। हाँ, हाँ। वो ना, एक लड़की के बारे में जानना रहिस। कॉलेज में बहुत से लड़की है, तोला कौन सी लड़की के बारे में जानना है? कंचन नाम है ओखर। हाँ? मार छक छक ले गोरी, लंबा ओखर स्माइल, घना ओखर करिया करिया बाल, कंचा जैसे ओखर आँखी, तभे तो ओखर नाम है कंचन। सुन ना, एक लड़का है, अउ तोर नंबर पूछत हे। वो हवे कंचन। आँखी नीचे कर, भौजी ए तोर लफड़ा के। धर, धर साले ला। ए, हट, हट। चल साले। ए भाई, छोड़ो यार। एती ले गया। कोने में लेके चल साले। अरे यार, कैसे करत हो यार? अरे भाई, छोड़ो यार। अरे मोला काबर मारत हो भाई? मैं तो रायपुर के हूँ। बाँच गेस बेटा, बिलासपुर के होतेस ना, त अउ ज्यादा मार खातेस। काबर भाई, बिलासपुर के मन लतखोर होथे का? चुप हे, मार साले ला। हाँ, ये। एकर आय ले शहर ले आवाज आथे। एकर लंबा सुनहरा बाल हे। कैसे बनते देख सनसनी। अतना सुंदर हे कि माँ हा ओकर गोड़ में काला धागा बांध के रखे हे। तो सीधा बोलना, छपरी है। लोमेश भैया। लोमेश भैया। अउ वो तहूँ ला पसंद आही, काबर कि ओकर आँख भी कंचा हे।